ध्यान देव सभे एगो कजरी लेके आयल बनी। सावन महीना में कृष्ण भगवान रास रचावत रही, जहाँ में सब देव नारी लोग आवत रहे। एक बार शंकर भगवान भी रासलीला में चुपे चोरी गयल बनी, ओकरे वर्णन सुना रहल बनी रुआ सभे के। ए मोरी सखी शिवजी बनवले रूप नारी पहिरी के सारी ए सखी। ए मोरी सखी शिवजी मोरी सखी शिवजी बनवले रूप नारी पहिरी के सारी ए सखी। गौरी खूबे समझवली रास में मर्दान जाले बतवली। शिव के गौरी खूबे समझवली रास में मर्दान जाले बतवली। ये मोरी सखी जाए के कैला तैयारी के सारी ए सखी। हाँ मोरी सखी जाए कैला तैयारी पहिरी के सारी बनले जाटा बना लिहल जूड़ा सोहरे भूइया सारी के पुरहुरा। बनले जाटा बना लिहल जूड़ा सोहरे भूइया सारी के पुरहुरा। ए मोरी सखी सेनुरा लिहल मांग डारी पहिरी के सारी ए सखी। हाँ मोरी सखी सेनुरा लिहल मांग डारी पहिरी के सारी ए सखी। हाँ मोरी सखी शिवजी बनवले रूप नारी पहिरी के सारी ए सखी। लिहल नारी के रूप बनाई बैठे रास में पीछा जाई। लिहल नारी के रूप बनाई बैठे रास में पीछा जाई। ए मोरी सखी विनती करे बनवारी पहिरी के सारी ए सखी। हाँ मोरी सखी विनती रासलीला में रोज देव नारी लोग की गिनती होत रहे। ध्यान देव सभे बैठे रास में पीछा जाई। लिहले नारी के रूप बनाई। लिहले नारी के रूप बनाई बैठे रास में पीछा जाई। ए मोरी सखी गिनती करल बनवारी पहिरी के सारी ए सखी। हाँ मोरी सखी गिनती करल त्रिपुरारी पहिरी के सारी ए सखी। विप्र वीरेंद्र शकित बनवारी आज एक सखी बढ़तारी। विप्र वीरेंद्र शकित बनवारी आज एक सखी बढ़तारी। सखी पकड़े गए त्रिपुरारी पहिरी के सारी ए सखी। मोरी सखी पकड़े गए त्रिपुरारी पहिरी के सारी ए सखी। हाँ मोरी सखी शिवजी
सखी शिव